कतका झन डॉक्टर रिहिस हे रे? चार झन डॉक्टर अउ तीन झन सिस्टर रिहिस सरकार। अइसे का? वो मन सात झन रिहिस हे अउ तुमन ह तीन झन। तभो ले थोथना उठा के आ गेव रे, बिना कोरोना के टीका लगाए। केकरा बिला कस नाक में मास्क घलो नी लगा हे। ले तो भला, तुमन ला का लागिस रे? का तुमन ला कोरोना नी होय? कोरोना का तुंहर समधी हरे? अरे ओ सांभा। का भाटो? कतना कोरोना मरीज होगे छत्तीसगढ़ में रे? 3 लाख ले ऊपर भाटो। ले देखत हो रे, पूरा 3 लाख प्लस होगे। जब इहाँ ले भारत के कोनो कोंटा म काकरो लइका ह खांसथे पाथे, त ओकर दाई ह कहिथे, "बेटा मास्क लगा ले, मास्क लगा ले, नहीं तो कोरोना हो जाही।" अउ ए गांडू मन ह सरकार के नियम धियम के पूरा धनिया मिर्चा बो दिस। एकर सजा तुमन ला मिलही रे बाबू हो, बराबर मिलही। यह कर। सैनिटाइजर लगा हस रे? ओमे नहा का हूँ सरकार। बने करे। ये हा आइसोलेट रही रे, ये हा मास्क सिलइया रही। अब तोर का होही रे खसवाहा? मोला मत मार सरकार, मैं तोर खातिर अपन जिनगी लगाहूँ। अब वैक्सीन लगा।